बेटा, या पिस्तौल है ना, आंगली में घुमाण तै ही कोनी। या तेरे ती ल्या के दी है ना, तो या राज करण ती ल्या के दी है। और मैं न्यू चाहूँ हूँ, लोग जिस ढाल मेरा नाम सुनकर थर थर कांबे है ना, न्यू कांबणी चाहिए पब्लिक तन्ने देख के, अक हाँ, शेर का बच्चा शेर आण लाग रहा। भय होणा चाहिए नाम का, जो कि आज तेरे बाप का नाम का भय सै। शेरां के बच्चे शेर होणे चाहिए, गादड़ नहीं, अक कुत्ते नोच ज्यां आके नै। ऐसी दिलेरी दिखा दे, आंख्यां में वो डर होणा चाहिए, ताकि सारी पब्लिक कांपे, अक हाँ, नरसिंह का शेर छोरा आण लाग रहा है। माँ, इन नसां में मेरे बाबू का खून बहवै है, और मेरे बाबू का खून इतना पतला कोन्या जो कोई भी आवैगा और बहा ज्यागा। यो ए जज्बा चाहूँ था जो तेरे में सै। इतना खौफ बैठा दे इस पब्लिक के, अक नरसिंह तो शेर और उसका बेटा सवा शेर। 50 किलोमीटर में तो तेरे बाबू का नाम गूंजै है। हम न्यू चाहवां हां, मेरे बेटे का नाम 100 किलोमीटर में तो होणा चाहिए। एक बात बता ना बाबू, तेरा एकला का दिमाग इस पूरे शहर पर दबदबा बणा सकै है, तो एक बात सोच नै, मेरे गेली तो तेरा दिमाग भी और मेरी माँ का दिमाग भी डबल माइंड। तो सोच के देख, गुल्लू कितना खतरनाक होगा। अगले के हलक में हाथ घाल के ना जी नै न्यू खींच लिया होगा। आंतड़ी काढणी है। या ए चाहूँ हूँ मैं, अक मेरा शेर बेटा दिलेर हो, इतना दिलेर कि अगला उरै लखावै तो 70 बार सोचै, अक मैं इसके पायां कान्या लखाऊं कि इसकी आंखां में आँख घालूं। जिस दिन मैं मरूं, उस दिन मन्नै न्यू गर्व होणा चाहिए, अक आज दिलेर की माँ का जनाजा उठ्या है। अगला देखेगा तो पायां कानी देखेगा बाबू। किसे की इतनी हिम्मत कोनी जो गुल्लू की आंखां में आंख घाल के ना बात कर सकै। अर माँ, तू मरण मारण की बात ना करया कर, मरां तो तेरे दुश्मन के। जे इतना ए जिगरा राखण लग गया ना मेरा शेर, तो ला, तेरा भी काम सौंप दूं तन्नै। और रामफल अर कोन्या गए, किले पे जाके बैठ जा, कब्जे पे, जौन सा आवै। बाबू। ठंडा कर दे उठै। तन्नै शेर तो कह दिया मैं, लेकिन इतना कमजोर सोच लिया। काम सौंप्या भी तो के? वो रामफल, वो कीड़ी वर्गा है मेरे आगे, उसनै तो न्यू मसल दूंगा मैं, न्यू। काम की शुरुआत हमेशा छोटे तै करनी चाहिए, ठीक है? बाबू कह्या करै ना, अक बेटा, जब ऊपरली पैड़ी पर जाणा है, तो पैड़ी इधर, पैड़ी इधर, पैड़ी इधर, पैड़ी चढ़ना पड़ेगा। इस चीज छलांग मारेगा तो नुकसान खाओगा। बस बाबू की राह पर चाल। ठीक सै बाबू। इसी चीज नै ध्यान में राख। आज मन नै शांति मिली है, अक बेटा भी जाम्या और वो भी तेरे जिसा। करेगा दो हाथ। मजा आओगा जिंदगी जीण का भी और बेटा पैदा करण का भी। घणे दिन हो गए इन हथियारां नै, बेचारे न्यू सोच रहे होंगे, कद मौका मिलेगा अक इसमें तै धुम्मा लिकड़ै। डरो मत बेटा, आ गया जल्दी ए टाइम आओगा यो भी। नैना, तू मन्नै धोखा तो नहीं देगी ना? पागल है के तू? तेरे तै धोखा देण ती ना मिली थी मैं, तेरा साथ देण ती मिली थी। देखिए, कदे ऐन मौके पे पलट जा तू। ना ना, एक बारी जब आगे कदम बढ़ाया है ना तेरा साथ देण ती, तो पूरी उम्र साथ देऊंगी। बस मैं तो यही चाहूँ, तू मेरा साथ देवे। और सब कुछ अपना प्लान के अकॉर्डिंग चल रहा है। हाँ। न्यूए रही है ना, तो अपने तरफ पैसा ही पैसा होगा। और उन दोनों पर राज अपना होगा। हम दोनों पर राज के होता, वो दोनों तो खत्म ही हो जाएंगे। इस शहर पर राज होगा अपना। हाँ, सही कहवै, इस शहर पे अपना राज, अपनी हुकूमत, अपने एक बोल पे या दुनिया थर थर कांपेगी। अर फेर देखिए, अपनी एक आवाज पे या दुनिया थर थर कांपेगी। या बात तो तेरी ठीक सै, लेकिन मन्नै डर उन दोनों का कोनी, उस तेज खोपड़ी का डर है, वो आपां नै कदे भी मरवा सकै है। पागल है के तू, किसी बात करै? जद आपां दोनों साथ रहे तो किसकी हिम्मत है अपणा हाथ ला देवै? बात हिम्मत की कोनी नैना, बात उस आदमी की है। वो राक्षस है, वो कुछ भी कर सकै है, वो अपणे माँ बाप का भी नहीं हो सकता। जब वो राक्षस है ना, तो तन्नै भी राक्षस ए बनना पड़ेगा। अरे याद तो मैं कर दूंगा, लेकिन तन्नै कोनी बेरा उसकी चालां का। वो ऐसी एक चाल खेलैगा, कौन राक्षस, कौन गिद्दड़, सब किमे बेरा पाट जाएगा, सब लोटे लोटे हांडेंगे वो। एक बात ना भूलिए, जद उसके आगे उसकी टक्कर का इंसान आओगा ना, तो वो कुछ ना है, और वो टक्कर का इंसान तू बण। नैना, मेरी बात समझने की कोशिश कर, तन्नै बेरा है के उसके बारे में? मन्नै उसके बारे में किमे कोनी बेरा, मन्नै तेरे बारे में बेरा है। और जो मैं सोच रही हूँ ना, जो मैं तेरे ती करवाणा चाह रही हूँ। तन्नै बेरा है के है नैना, अक वो के चीज है? तू ही भाई है, किमे कोनी जाणदी तू उसके बारे में। मन्नै उसके बारे में किमे ना बेरा, पर मन्नै इतना बेरा है, जो तू ठाण लेवे ना, वो तू कर के रह्या करै। मन्नै तो ठाण राखी है, बस तू मेरा एक काम कर दे, बस तू हमेशा मेरी गैल रहिए। ठीक सै, मैं तेरी गेले हूँ। अर या बात तो तन्नै कहण की जरूरत ए ना थी। अरे सुणै है के? के बात होगी? होक्का ल्याऊं के? ना, होक्का तो रहण दे। माल की गाड़ी थी आ गई एक। क्यों? और न्यू क्यों? पकड़ी भी किसनै है बेरा? किसनै? अमित नै, जो अपणे टुकड़ियां पड़ै है 24 घंटे। वो कुत्ता, उस थाली में खा गया, उसमें छेद कर गया। हाँ। फिर क्यां की बाट देखै है? बाट क्यां की देखूं था, कर दिया फोन, जो छोड़ेगा तो उसकी मर्जी है, ना तो बालक सैं उसके भी छोटे छोटे। उसनै बेरा है अक किस बिल में हाथ दिया है। नरसिंह का हाथ आया पाछै, डस्या बिना उल्टा नहीं जाण दिया करो। और किते तै भी मारा के पैसे यो? खांदा होगा जी, मेरी ए गाड़ी कान्या और लखा गया, तो किमे न किमे तो उसके दिमाग में गड़बड़ चाल रही है। उसका काम मैं करूं, शक भी ना जागा। देख ले, वो थोड़ा सा दिखा, शाम तक टाइम है, जो गाड़ी आ तो जा है तो ठीक सै, ना तो फेर सोचांगे किमे के करना। गुल्लू तै बात कर, गुल्लू नै देखा बढ़िया। गुल्लू तै के बात करूं इबे? अमित। बस जीऊं हूं इबे। तू गया, तन्नै अपणे बालक कोनी पालने। राड़ा पैसा कम मिला था के, जो तन्नै दूसरी जगह मुंह मारया, म्हारी गाड़ी पकड़वाई उसनै। अरे पैसा की जरूरत थी तो मेरा मुंह फूक दे, हाँ। अक मन्नै पैसे और चाहिए, मेरा पेट घणा बड्डा हो गया, भरता कोनी हो, ठूस दूं, हाँ। फिर? ये आराम तै बैठण का टेम कोन्या। गाड़ी की कीमत बेरा ना के है? तन्नै मेरा बेरा है ना, मैं गरम दिमाग में कदे काम नहीं करया करूं। सोच समझ के चाल चालनी चाहिए। कदे ऐसा ना हो, अक सोच समझ में वा गाड़ी घणी दूर लिकड़ जा, अर हम हाथ में सड़ते रह जावां। नरसिंह, वा चीज सै, चालता आदमी की पैड़ गिण दे है, अक कै पैड़ गेर ली इसनै, कितनी दूर जागा यो। चालता ए न्यू बता देगा, यो फलानी जगह जागा, यो मेरे तै बच के जागा। जै इसनै यो है ना, छुटवाण आला काम कर भी दिया ना गाड़ी, तो भी यो बंदा छोड़ण का ना है। हाँ, वो तो उड़ेगा तो घुमाण जागा किते, और कित ठिकाणा ही डाल के कुत्ते नै। देखूंगा, दिखाण दे के रह। तो सोच, मैं चाय बना ल्याऊं तेरे ताईं। बना ले, चल। या दुश्मनी बहुत महंगी पड़ेगी तने। बिच्छू के बिल में हाथ दे दिया और तने इस बात का अंदाजा कोनी अक बिच्छू के बेरा कित कित डंक मार जाया करे। मैं सिर्फ एक अच्छा मौका की तलाश में हूँ, और जिस दिन मन्ने मौका लाग्या, वो दिन नरसिंह की जिंदगी का आखिरी दिन होगा। या चीज दिमाग में बिठा लो। अरे वो तो मन्ने बेरा है, पर फिलहाल 10 किलोमीटर का एरिया है और मन्ने 50 किलोमीटर पर राज करना है पहले, और 50 किलोमीटर पर राज करना है तो नरसिंह खत्म करना पड़ेगा, और जो मैं कर के रहूंगा। कोई दिक्कत कोनी, तम बालक ले जाओ और हमला कर दो। ठीक। क्या बात होगी विक्की? कुछ ना यार, तन्ने बेरा है, मेरा मकसद सिर्फ एक ही है, ओनली पैसा कमाना और नरसिंह ती बीच तै हटाना, क्योंकि जब तक नरसिंह जीवै है, जब तक मैं उस जगह पर नहीं पहुंच सकता जठै मैं पैर टेकना चाहूँ। देख, तेरा मकसद पूरा करण के चक्कर में तू मन्ने मत भूल जिए। तन्ने बेरा ना, तेरे अलावा मेरा इस दुनिया में कोई ना है। तू विक्की की जानेमन है, और विक्की तक पहुंचण तै पहले लोगां ने बहुत मेहनत करनी पड़ेगी। उरे पहुंचण खातर है ना, इन आँखां के स्यामी तै न्यू गुजरना पड़ेगा, और वो मर्द आज तक कोई पैदा नहीं होया। या चीज दिमाग में बिठा ले। इस बात का तो मन्ने बेरा है, पर जब टाइम उल्टा हो ना, तो कुछ ना बेरा होता। और जिसने मारण की तू सोच रहा ना, उसके नाम तै तो सारा शहर कांपे है। तू क्यूकर मार देगा उसने? या चीज मैं कहना चाहूँ श्वेता, उसके नाम तै पूरा शहर कांपे ना, तो मेरे नाम तै वो भी कांपना चाहिए। और जब तक मैं यो काम नहीं करूंगा, जब तक मन्ने शांति नहीं मिलेगी। पर एक बात तू याद रख, तू मेरी जानेमन है ना, मैं तेरे तै प्यार करूं हूं, तो इसका फायदा ना ठा। पागल हो रहा के? और किसी बात करण लाग रहा है? तू कुछ भी करेगा ना, मैं तेरी गेल हूँ, चाहे तू अच्छा कर चाहे बुरा कर। बस मन्ने तो तेरी चिंता है, ज्यांतै कहूँ थी। बस तो इब एक चीज अपने दिमाग में बिठा ले, चिंता तै चिता बुरी होया करे। तो आगे तू कदे भी मेरी चिंता ना करिए, बस नरसिंह की चिता की खुशी मना, किस दिन पूरी होगी। ठीक है विक्की, चाहे तू कुछ भी कर, मन्ने इस बात तै कोई मतलब कोनी, पर कुछ भी करण तै पहला नू सोच लिए, तेरे आगे तेरी जिंदगी खड़ी है, और तन्ने बेरा ना, तेरा कुछ हो गया ना, तो मैं एक मिनट भी नहीं जी पाऊंगी। बेरा मन्ने इस बात का। वा बात सुनी है न तन्ने, अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का, और काल भी उसका क्या बिगाड़े जो भक्त हो महाकाल का। तो मेरे तक पहुंचण तै पहले उसने महाकाल के धोरे तै गुजरना पड़ेगा, जब वो मेरे धोरे पहुंचेगा, समझी? गुल्लू, जितना तेरे में छो है ना, और जितना तेरा खून गरम है, पर इसे कोई काम तू करता कोनी जिस तै नू साबित हो। अरे टाइम आण दे, टाइम आण पे सब किमे होगा। कद आओगा वो टाइम? और देख, इतने तेरे माँ बाप जिंदा है ना, मन्ने तो लागता नी इतने वो टाइम आवेगा। तेरा कहना सही है, जब तक वह जिंदा है, मेरा कोई वजूद ही कोन्या। है ही कोनी, सब तेरे माँ बाप के नाम ते जाणै तन्ने, खुद का कोई वजूद कोनी। जड़े भी जावे, ले राम राम, ले नरसिंह का छोरा आ गया। कोई अपनी जुबान तै नू कोनी कहवे अक हाँ, गुल्लू आ गया। बस मन्ने वो डर पैदा करना है, जो सब नू कहवे अक हाँ, नरसिंह का छोरा नहीं, गुल्लू आ गया। मन्ने तो लागता नी अक तेरा बाप यो काम होण देगा। क्यों, कोई तो बाप नू चाह करे अक मेरे छोरे का नाम हो, पर तेरा बाप ना चाहता। तेरा बाप तो नू सोचे है अक मेरे नाम ते चाले यो भी। मेरा बाप तो अपने छोटे मोटे कामां में उलझा के ना किसे दिन मेरी बलि चढ़वा देगा और राज करेगा खुद। लेकिन मैं ऐसा होण कोनी दूं। मेरा बाप ने मार के राज तो गुल्लू तन्ने ही करना है। तो गुल्लू, कहे कहे ते काम ना चाल्या करे, करके दिखाना पड़या करे। और तू है ना बस बोलण बोलण का है, करना तो तेरा कुछ बस की कोनी। करना तो बहुत किमे बस की है सविता, लेकिन बस एक मौका की तलाश में हूँ। बस एक बार जो मन्ने चाल खेल राखी है, वा पूरी हो जाओ, फिर इस सत्ता पर राज तो गुल्लू का ही होगा। मैं उस दिन का बहुत बेसब्री ते इंतजार करूँ हूँ, जिस दिन सारे का तेरा राज होगा। बस घणे दिन इंतजार ना करना पड़े सविता, कुछ दिन की और बात सै। सब किमे मेरी मुट्ठी में होगा। अर लोग न्यू कहेंगे, "गुल्लू आ गया, गुल्लू, ना कि नरसिंह का छोरा।" भगवान करे तेरी या इच्छा जल्दी पूरी होवे, सारे कै तेरा ही नाम गूंजे। भगवान ना पूरी कर सकता, या इच्छा तो मन्ने खुद ही पूरी करनी पड़ेगी। और जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी। जब मन्ने देरी कर दी तो मेरा हाथ कुछ ना ठहणा। पर इसी गलती गुल्लू करे कोनी। तो फिर इब तू करेगा के? बस तू देखदी जा सविता, गुल्लू इब के चाल खेले है। गुल्लू का दिमाग शातिर है। तो फिर मन्ने तो बता दे, तेरा के प्लान है? ना, गुल्लू इब कह के नहीं, करके दिखाऊंगा। बस तू मेरी कही होड़ी आप चाल, तन्ने तेरा हिस्सा मिल जाएगा। देख हितेश, मैं सिर्फ तन्ने एक बात कहना चाहूँ, तू मेरा धंधा के बीच में ना आवे। जिस एरिया में मैं काम करूँ हूँ, उसमें पैर ना टेके। परली कानी का एरिया जो हो, मैं तन्ने दे दूंगा, तू काम कर, कोई बात कोनी। एक बात बताऊं विक्की, एरिया कुत्ते का होया करे। अर या ना भूले, जिस जगह पर तू बैठा है ना, या भी मेरी ए जगह है। तो इस बात का अंदाजा तू इस्से बात तै लगा ले कि जगह तेरी है और राज मेरा है। यो तेरा राज मेरी दया का बदौलत है। अगर मैं चाहूँ ना तो तन्ने आड़े खत्म कर सकूँ हूँ। हितेश, जब तक तू चाहोगा ना, उससे पहले तेरी लाश उरे मेरे कदमां में पड़ी पाओगी। या चीज दिमाग में डाल लिए। अर मैं कोन चाहता कि ये रोज रोज के रोले हों, तू मेरे आदमियां ने मारे, मैं तेरे आदमियां ने मारूं। अपना दोनों का मकसद एक ही है, वो है वो कुत्ता। अरे मारना तो मैं भी चाहूँ हूँ उसने, लेकिन उसने मैं एकला खत्म करूंगा, किसी का सहारा लेके नहीं। मैं सहारा लेने की कोनी कहता, तू इस दिमाग ने खोल। अपने धोरे गैंग की कमी है? अपने धोरे बालकां की कमी है? कितने दिन राज करेगा तू? तू तेरे 50 बालकां लेके उठे चल जाएगा, के कर लेगा? उसका धोरे 500 सै। Our new सोच, 50 तेरे, 100 मेरे, 150 होंगे। आपां 150 तै फिर 300 कर लेंगे, 1000 कर लेंगे, 5000 कर लेंगे, और एक दिन इस सारी कायनात पे अपना राज होगा। सोच या बात, सोच। विक्की, ये बात बोलण में अच्छी लागे है, तन्ने कोनी बेरा, तू काल खड़्या होया है इस लाइन में। मन्ने बेरा है वो के चीज है। अरे कितना शातिर दिमाग है उसका, 1 मिनट लगेगी उसकी, 1 मिनट। अब ये दोनों है ना, धरती पर ही खू जावांगे। कोई फर्क कोनी पड़ता, सुई पतली है कि मोटी, फर्क सिर्फ इस बात तै पड़े है कि वा सुई भीतर कितनी गई है, समझा? आपां आज उठे हां, तू काल उठ्या है, डजंट मैटर। लेकिन एक बात बता, जब एक हाथ और इसके ऊपर दूसरा हाथ और उसके ऊपर 500 हाथ और, तो उसका वो हाल हो जाएगा जो वो जिंदगी में कदे उन्ने सोची कोनी होगी। एक लकड़ी लेके तोड़ ले, खट टूट जाएगी। 500 लकड़ी का गट्ठा बना ले, सारा गाम ने लगा दिए, टूटेगी नहीं, आरी लेके काटनी पड़ेगी। तेरी बात तो मैं मान लूंगा विक्की, लेकिन उस कुत्ते ने नहीं बेरा लगना चाहिए कि आपां मिल रहे हाँ। दुनिया की और उसकी नजर में आपां दुश्मन ए रहने चाहिए। उसने इस बात का भनक भी नहीं लगनी चाहिए कि आपां मिल चुके। हितेश, या बात तू मेरे ऊपर छोड़ दे, पर एक शर्त है मेरी, अगर तन्ने मंजूर हो तो मैं बताऊं। शर्त बता, वो तो बाद में सोचूंगा। आज तेरा मेरा इस शहर में जितना भी बिजनेस चल रहा है, आगे तै वो दोनों का 50-50 होगा। अगर तन्ने मंजूर है तो हाथ मिला, नहीं तो फिर आगे तैं जो करेगा वो तेरा हाजिर, मैं जो करूंगा वो मेरी मर्जी। हाँ, लेकिन एक बात और, फायदा इसमें दोनों का है, 50-50 होगा तो भी, क्योंकि पैसा तू भी कमाओगा, पैसा मैं भी कमाऊंगा, लेकिन जो कुत्ता ती रगड़ना है, उसने मिलकर रगड़ांगे। ठीक सै विक्की, आज तै आपां दोनों एकजुट होके काम करांगे। सविता, तन्ने नू नी लागता, यो कुछ घणा नी हो गया? घणा हो गया मतलब? पागल, आपां इस जाल में फंस तो गए, पर लिकड़ेंगे क्यूकर? तन्ने नू बेरा है ना, दरिंदे हैं वो दरिंदे। तो यार, तू इतना क्यों डरण लाग रही है? दरिंदे हैं तो खा थोड़ी जांगे आपां ने। और नू देख, सब कुछ अपने प्लान के मुताबिक होण लाग रहा है। और जब अपना प्लान सक्सेसफुल हो गया ना, तो सारी जिंदगी मौज मारेगी। नू ना देखती? मौज तो जद मारूंगी ना, जद मैं जिंदा बचूंगी। जै इनके फंस गए ना, कुत्ते की मौत मारेंगे, कुत्ते की मौत। कित्ते कुछ ना होवे, तू इतना नेगेटिव सोचण लाग रही है। पॉजिटिव सोच, सब कुछ पॉजिटिव ही होगा, ठीक है? डरण की जरूरत ना है, मैं रही तेरी गेला, तू एकली थोड़ी है। सविता, मैं एकली कोन्या, तू मेरी गेल है, और जै तन्ने ही मार देंगे फिर? मन्ने ना डर लागता तेरे की ढाल। नुए थोड़ी, मारे तो जमगे ना, जब इन्हें किसे बात का बेरा लागेगा। और मेरा दिमाग बहुत तेज है, तू चिंता ना करे, ठीक है? बस जो होण लाग रहा है ना, उसने होण दे, देखती रह। ठीक सै। और तू तो इसी ढाल डर रही है, जणू तो हम पहली बार यो काम करण लाग रहे हैं। सविता, आज ताईं जिन जिन तै आपणे धोखा दिया ना, जिन जिन गेल काम करया, वो छोटे मोटे थे, उनका कुछ ना था, वो तो आए गए थे। पर जिन गेल इब पंगा लिया ना। तो इनने के मान रही है तू? ये घणे बड्डे गुंडे हैं, मैं ना मानती इनने कुछ, समझ गई? सविता, फद्दू है। इतना भी घमंड अच्छा ना होता, जद ये टूटेगा ना, तन्ने ना बेरा के के तबाह होगा। तो यार देख, ये फालतू की बकवास तो करे मत, ठीक है? खुद तो डरण लाग रही है और तू नू सोचे तेरी गेल मैं भी डरण लाग जाऊं, तो मैं तो उनमें तो हूँ कोनी जो डर के ने बैठ जाऊंगी, क्योंकि मन्ने आगे मेरा फ्यूचर दिखे है, ठीक है? सविता। और अपना फ्यूचर जब भी ब्राइट होगा, जब सब कुछ अपने प्लान के मुताबिक होता रहा। यो फ्यूचर तो मन्ने भी दिखे है, और यो फ्यूचर ए देख के मन्ने इस मुसीबत में पंगा लिया है। पर के करूं, सारी सोचनी पड़े है। के फायदा उस फ्यूचर का, जब हम जिंदा ही ना बचेंगे तो। हे भगवान, तेरे घणी जल्दी लाग रही है के मरण की? अच्छा, नू बता, तू क्यूकर समझेगी, मैं तन्ने क्यूकर समझाऊं? मैं तन्ने अपनी छोटी भाण मानूं, ठीक है? और जिस तरह मैं कहण लाग रही ना, उस तरह करे जा। डरण की जरूरत ना है, तू एकली थोड़ी है, मैं रही तेरी गेला। ठीक है, तू मेरे गेल नुए रहिए, फिर ना डरूं। फिर ना डरूं, डरपोक सी। एक बार कही होड़ी तेरे समझ में ना आंदी के? इतना टाइम लग गया करे के काम पूरा होण में? घणी होशियारी करने की कोशिश करी ना, गुल्लू नाम है मेरा। एक बार खटका दबेगा। गुल्लू, एकदम ते कुछ चीज ना होया करे, धीरे धीरे होया करे। कद होंगी? कितना टाइम चाहिए तने? कितना टाइम दूं तेरे ते? बस थोड़ा सा और। दम घुटा है, कहीं तो काम कर दे। नहीं, इसका तो बेरा नहीं मरा ना मरा, तेरा घिट्टी भींच के जरूर मार दूंगा मैं तने। ना। तने बेरा ना, आगे चल के मन्ने के करना है? हाँ, but के करना है? बेरा है ना? हाँ। तो फिर इतना टाइम क्यों लागण लग रहा तने? ईब ना लगे, जल्दी कर दे। अच्छा, ईब ना लगे, ईब के करेगी सा? जुकर जुकर तू कहोगा। मन्ने तो बता दी तेरे तै के करना है, के ना करना। लेकिन तू, तू तो और ख्यालां में है। छोरी, समझ जा, आखिरी वार्निंग देऊं तेरे तै। जै इबकाल काम करण में देरी कर दी ना, तो जान तै हाथ गवा बैठेगी, ठीक है ना? समझ गई? हाँ। समझ जाइए, नहीं या समझाओगी फिर तने। एक काम कोनी होगा इनका। जाई बे। ठीक, ठीक। छोटा काम दिया था, वो कोनी पूरा होंदा इन पर। गुल्लू, अरे तेरा काम भी यही करके देंगे, लेकिन मन्ने भरोसा तो कोनी, लेकिन करूँ के? काम तो इन्हें पे लेना पड़ेगा, और कोई सै भी तो कोनी। ठीक सै, जिस हिसाब तै डर के गई है, उसका मानने जा, नहीं मनाण में या सही। दे दिया आखिरी मौका इस तरह। माँ, माँ, खड़ी हो ना माँ, एक बार खड़ी हो। मन्ने बस उसका नाम बता दे, किसने करया हो यो? तेरा बेटा उन्नै जान तै मार देगा। अरे उन्नै तड़पा तड़पा के मारेगा। एक बार बस तू उठ के नाम बता दे माँ। हे सुसरा, रोण लाग रह्या लुगाइयां की ढाल। के हो गया, मरगी तो? ठा के फूंक देंगे, या कोन्या मरी। अरे मर तो वे गए जिन्नै आज उरै या नूंस आई है। उनका घर नै देखिए किलकारी तो रोण की। कौण कौण रोवै सै, किस किस का घर नै रोवै सै। लग गया है लुगाइयां की ढाल रोण। अरे नू तो नहीं अक किसनै दाब देण तै पहले उनका काम करके आऊं जिन्नै या मारी है। बाबू, जब मन्नै इस बात का बेरा हो कि यो काम किसने करया है, तो तन्नै के लागै, मैं आड़ै शांत बैठ जाऊंगा? उनके टुकड़े टुकड़े करके चील कौआ तै खुआ दूंगा। इतना कमजोर कोनी बाबू, दुख सै, और यो दुख उन्नै होगा जब उनकी सातों पीढ़ियां नै सुआ देगा यो गुल्लू। अरे तो कुत्त्यां की ढाल उरै भौंकण लाग रहे इबे। पहले बेरा पाड़ अक वा सै कौण। आज इतनी हिम्मत होगी अक नरसिंह का घर नै आके मार के वे। उन्नै तो घर के भीतर तै काढ दिया, चाहे वो कित्ते बड़ जाओ। रो पाछै लिए, कितना रोगा तू। हाँ, कोई दिक्कत कोनी, मैं बोल दूंगा उसनै। ये सारे उस्से के आदमी हैं। विक्की। हाँ, ठीक है। हेमलता मारी गई। के कह, दोबारा बोलिए। सच कहण लाग रही हूँ, हेमलता मारी गई। बस बस, इब अपनी खुशी नै कंट्रोल कर ले। कंट्रोल? खुशी कंट्रोल तो नू करनी पड़ेगी, क्योंकि भाई एक कुत्ता और रह रहा है, उसका भी नंबर जल्दी आओगा। पर एक चीज मैं तन्नै बता दूं, उसका नंबर आओगा ना, तो ये आप होंगे और यो एक गोल्डन घोड़ा होगा। जिसने भी यो काम करया है, उसतै शाबाशी देण का जी करै है मेरा। मन तो नू करै है, उसनै मेरे धोरै ल्याऊं, उसनै मैं गिफ्ट में गोल्डन घोड़ा दे दूं। मन्नै बता दे ना, वो सै कौन? इस बात का तो मन्नै भी ना बेरा अक वो है कौन, पर हमनै इस बात तै के मतलब है? म्हारे खातर तो या ए खुशी की बात है अक वा मरगी। एक बात बताऊं तन्नै, खुशी की बात जरूर है, लेकिन जिसने हेमलता ती मारया है ना, वो पक्का कोई ना कोई शेर पाओगा। तेरे तै भी बड्डा? मेरे तै बड़ा तो मेरा बाप पे दूसरा कोनी होया, और धरती पे किस तरह आ जाएगा? विक्की, एक बात बोलूं, बुरा ना मानिए। तू एक के यार, तू दो बोल। तू है तो बड़ा कमीन आदमी। एक बात बताऊं तन्नै, या जो दुनिया है ना, जो भी शरीफ होवै है, उन्नै बेच के खा जा है। अगर मैं कमीन हूं ना, जद्दे मैं इस दुनिया पर राज करूंगा, ध्यान राखिए या बात। ठीक है या बात, और चिंता ना करे, वो दिन भी आओगा जब वो भी मारा जाओगा। इब उस दिन का इंतजार कोनी हो मेरे पे, इब वो दिन मैं बहुत जल्दी ला दूंगा, क्योंकि उसका एक हाथ कट चुका है और वो हो गया इब टुंडा, समझे है? इब तो कुछ हाथ पल्ले ना रहा उनके। छोड़ इन बातां नै, चल आज तेरा यार तेरे तै पार्टी देगा इसे बात पे। सारां धोरै फोन कर दे, बुला ले। इतनी हिम्मत किसकी हुई जो हेमलता ही मार दी? या ए बात तो मैं सोचूं हूँ, जिसने हेमलता मारी है ना, उस आगे आपां किम्मे भी कोनी। या बात सोच के देख, उसनै जब बेरा पट गया। मेरे तो या बात समझ में ना आ रही कि वो इंसान कौन है जिसकी इतनी हिम्मत होगी। कोई ना कोई तेज दिमाग का है, कोई शातिर, कोई अपणे बीच का ही पाओगा। कदे हाँ। वो विक्की तो ना है? पागल है के, वो नू ना कर सकता, पर शंकी है वो, के बेरा कर भी दिया हो। इतने कम समय में उन्नै इतना बड़ा नाम कमा लिया, वो कुछ भी कर सके है। तेरी बात तो सही है, लेकिन फिलहाल मैं उसकी रग रग तै वाकिफ हूँ। वो इतनी उड़ै ती नहीं पहुंचा है अक वो हेमलता नै मार सके। यो काम किसी और का है। फिर इसा कौन आ गया इसा नया जिसने यो काम करया है? मन्नै तो घणा ही डर लागे है। तेरा डरना जायज है, डर मन्नै भी लागे है, पर जिसने हेमलता मारी है ना, वो कुछ बड़ा करण की फिराक में हांडै है। वो छोटा मोटा आदमी ना पावै, लोमड़ी की ढाल शातिर दिमाग का पावैगा। ठीक है, इब जो भी कदम उठावै ना, सोच समझ के ठाइए। कल नै बेरा लाग गया ना कि अपणा भी हाथ है, तो दिक्कत हो जावेगी। के बात है, तेरी इतनी हिम्मत होगी के अक नरसिंह की गाड़ी नै पकड़ण लग गया तू? कोडे पेट हो गया तेरा, भरण में कोनी आंदा के यो? देखो नरसिंह जी, दुनिया जळै है अपणे तै, दोनों नै कट्ठा देख के। यो नाम झूठा लाया जा रहा है। मेरी इतनी हिम्मत कड़ै है जो मैं आपकी गाड़ी कै हाथ ला दूंगा? चल, इन बातां नै छोड़। तन्नै नू बेरा है ना, मेरी घरआली मार राखी है, उनका बेरा पाड़ दे। वो कुत्ते सैं कौन अर किसकी इतनी हिम्मत होगी अक मेरे कान्ही आंख ठा के देखण लाग रह्या? अर मेरी बात सुण कान खोल के, पैसा में नुहा दूंगा तन्नै। तेरी आण आली पीढ़ी भी नू कहवैगी, बापू नै पैसा कमाया तो कमाया किस ढाल। बस एक बार उन गीदड़ां का मेरे तै नाम बता दे, बाकी तन्नै बेरा है, नरसिंह इन हाथां तै उनका काम तमाम करेगा। नरसिंह जी, पहले आप ये बताओ, आपनै किसे पै शक है? के कह है? शक? नरसिंह नाम सै मेरा, नरसिंह। इब ताईं तो उननै बिल म्ह तै हाथ दे के काढ ल्यूँगा अर कदे की घेटी तोड़ द्यूँगा। लेकिन मेरे नू समझ में नहीं आ रही अक यो नया दुश्मन मेरा पळ्या कौण सै। खाली बस एक बार उसका नाम ल्या दे, जब वो पाताल में भी लुक रह्या होगा तो भी काढ ल्यूँगा उसनै। चिंता ना करो जी, काल का सूरज छिपण तै पहले उनका नाम आपकै आगै हो। या ए उम्मीद थी मन्नै तेरे पै, अक यो ही जवाब देगा। ले, बाळकां खातर किमे मिठाई ले जाइए, बाट देखते होंगे अक बापू ड्यूटी पै तै घर नै आवैगा। अर चिंता मतना करिए किसे चीज की, बस एक बार उनका नाम बता दे, तन्नै इतना धन दे दूंगा, तन्नै सपन्यां में भी नहीं सोच्या होगा अक मेरे पै इतना रुपया। कोई बात कोनी नरसिंह जी, तम मेरे पै गांधी की दया राखो और मैं नू दुनिया नै लेके नै आपके कदम में घेरे जाऊंगा। ठीक सै, जा कर ले काम। ठीक। जीण तै दाब ली दिखै तम दोनों जणी, है ना? थारे प्यार तै बताई होड़ी बात तो समझ में आंदी कोनी, कोनी आंदी ना? तो गुल्लू, हमनै के करया है? अर जुकर जुकर तू कहण लाग रहा, हम तो नुए करण लाग रहे हैं। फेर इतना टाइम क्यूँ लागण लाग रहा है? फेर इतना टाइम क्यूँ लागण लाग रहा है? मन्नै इस चीज का जवाब दे। तो अरे एक बात बताऊं, जै इस बात का किसे नै बेरा पट गया, मेरा जो होगा सो होगा, लेकिन थारी मौत मेरे हाथ हो जाएगी। तो इस बात नै दिमाग में बिठा लिए। तो समझ गई? अर तू भी समझी? एक छोटा सा काम दिया था, वो भी पूरा ना होता थारे पै। और तू तो उस दिन भी समझ आई थी, बात पल्लै पड़ी कोनी। बात पल्लै पड़ जांदी तो इतनी बड़ी बात होणी कोनी थी। तो गुल्लू, इसे काम में टाइम लाग्या करै और उसनै क्यों लाग्या करै? नहीं लागणा चाहिए ना टाइम। मेरे धोरै टाइम कोनी। मेरा मकसद तो तमनै दाऊं बेरा होगा, ठीक सै ना? और जै मेरा मकसद पूरा नहीं होया तो तमनै नू भी बेरा है कि यो कितना खतरनाक आदमी है और के कर सकै है और के ना कर सकै है। तेरे तै एक मौका दिया था, तेरे तै और एक मौका दूं। तू चिंता ना करै, सब अपणे प्लान के मुताबिक ए होगा। इसे में भलाई है, हो जा तो। पहले हेमलता, इब नैना। मन्नै बेरा है विक्की, यो सब करया धरा तेरा है, क्योंकि एक गुंडा किसे का सगा नहीं हो सकता। हितेश, मैं जब किसे तै हाथ मिलाया करूँ ना, तो जान दे सकूँ हूँ, दगा नहीं दे सकता। और अगर तन्नै इसा लाग्गै है कि यो सब मन्नै करया है, तो दबा इसका ट्रिगर और काढ दे गोली मेरे माथा में कै। मैं के करूं विक्की, मन्नै हर उस बंदा पर शक हो है जो अपणे तै जुड़ रहा है। बहुत बारी इसा होया करै, आपां नै जिस पर शक हो, वो आदमी गलत नहीं होया करै, और जो आपां नै अच्छा लागता हो, वो गलत पा जाया करै। के करया जा? करणा कुछ कोनी हितेश, जिस तरह मैं बोलूं उस तरह करे जा, सारी चीज हो अपनी अपनी प्लानिंग ना बनाओ, मैं कहूं उस बड़ चाल पड़ो। इंस्पेक्टर, के बात करण लाग रहा है ये? ठीक कहूं मैं, मन्नै बेरा है क्यूकर होया काम और किसने करया है। किसने करया है? इंस्पेक्टर, एक बार नाम बता दे उसका। ये छह की छह उसके भीतर में नहीं तारी, तो मेरा नाम भी विक्की नहीं है। बता तो दूंगा, मेरे गैल चलो। चल। चलो। इनके ऊपर भरोसा ना करे, दोगले आदमी हो हैं। इब तो प्यार दिखा के ले जाएंगे और आखिर में तन्ने बंदी बना लेंगे। हितेश, यो जो इंस्पेक्टर उरै कदम धर के आया है ना, आण तै पहले इसने न्यू भी बेरा पाड़या होगा किसकी जमीन पे पैर धरण लाग रहा है। तो इसका अंतिम संस्कार कर, मैं इसके गैल जाऊं। चल। इतने दिन हो गए और उसके खूनी का इब तक बेरा नहीं पाट्या। राम राम। अच्छा, तो ये दोनों है वो जिनने हेमलता मारी है? ना नरसिंह जी, आप गलत समझ रहे हो। हेमलता ने मारणिया आपके घर में ही है। मेरे घर में? आपके घर में है हेमलता ने मारणिया। मेरे घर में ऐसा कौन हो गया? आपका अपना खून, उसका नाम है गुल्लू। के कही? गुल्लू? अरे गुल्लू! हाँ बाबू। यो इंस्पेक्टर के कहण लाग रहा है? तेरी माँ का खून तन्ने करया? पागल है क्या बाबू? किसी बात करण लाग रहे हो? मैं खुद की माँ ने क्यों मारूंगा? तो ये झूठ बोल रहे हैं इंस्पेक्टर। इंस्पेक्टर, मन्ने क्यां खातर लेके आया उरे? जिस मुद्दा की बात करनी है, मुद्दा बता। तन्ने नू कही थी, जाते नू बेरा पड़ जाएगा ना, खून किसने करया है। उरे ल्याण का के मतलब सै? सबका बेरा पड़ जाएगा। अरे इसने अपनी माँ नहीं, नैना भी सिर मारी है। यो नरसिंह का शिकार है। नरसिंह किसे का शिकार करया हो ना, उस पर अपनी मोहर नहीं टेकता, अपना खुद शिकार करे है वो। बोल, के बात सै? खोलेगा राज? अब दबाऊं घोड़ा? हाँ, मारी मन्ने मेरी माँ। तो के जुर्म करया उसने? मेरे सारे राजां का बेरा पट गया था अक मैं के षड्यंत्र रचण लाग रहा हूँ। और जो गुल्लू का रास्ता में आओगा, गुल्लू उसने रास्ता में तो साफ कर देगा, चाहे मेरी माँ हो और चाहे मेरा बाप। और नैना, वा तो मन्ने भेजी थी देश धोरे, और इसने कड़े बलि लगा रहा तू। या भी मेरे कहण पे तेरे धोरे जा रही है, लेकिन ये, वाह, के सोची, बेरा ना पटेगा? ये दोनों अपना ही षड्यंत्र रचण लाग रही है। बोल्या, गुल्लू ने तो हम खत्म कर देंगे, सारा राजपाट म्हारा। पागल लगागी के? गुल्लू इतनी जल्दी मरणिया में तो कोनी, ठीक है? और रही बात नैना, बोले मैं तेरा साथ ना देऊं इब। जो मेरा साथ ना, जो मेरा कुछ काम का नहीं, उसने इस दुनिया में जीण का कोई हक कोनी। वो भी मार दी। के गलत करया? यो राजपाट, यो सबके मन्ने चाहिए है। क्यों? क्योंकि बाहर लिकड़ै है जब के कहा है, अक नरसिंह का बेटा जा है। अरे कोई नू कोनी कहा, अक गुल्लू जाण लाग रहा है। मैं सिर्फ उनका मुंह ते एक के बात सुनना चाहूं कि नरसिंह का बेटा नहीं, गुल्लू आण लाग रहा है। बाप तो बाप हो है और बेटा बेटा ही रहेगा। देख लिया होगा घूम के नरसिंह के चीज सै, अर तन्नै के सोची, अक तू इननै मार के मेरे ही साम्राज्य पर राज कर लेगा? नरसिंह वा चीज सै, अपणी औलाद नै मारते आणी भी हाथ नहीं धोवेगा। अरे जो खुद का है, अपने माँ बाप की औलाद नहीं हो सकी, वा दूसरे का के भला करेगी? मन्नै एक बात कही थी, मेरे तै प्यार ले लो, भरमार मिलेगा, पर दगा विक्की नै पसंद कोनी, पसंद कोनी, पसंद कोनी।